अब बिहार में विधानसभा के चुनाव और जतिया के बात ना हो, इजतिया के बात ना हो, तब फिर बिहार विधानसभा के चुनाव सफल ना होत। आ एकर शुरुआत भी हो गई। हम यही से बोली थी हो, काहे कि 2-3 दिन पहले राजद के एगो प्रवक्ता हथिन, नाम है सारिका पासवान, बोल देलथिन ऐसा कुछ कि मच गई है बबंडर। बोलथिन कौची तब ब्रह्मेश्वर मुखिया मुर्दाबा। अब बताऊं, भूमिहार समुदाय के जो लोग हथिन इनका भगवान नियन पूजा हथिन। अब केकरो भगवान के तू मुर्दाबाद कह देमहू तो उ जतिया तो गोसैबे करतो, नाग नियन फुफकारे लगली उ जतिया। अब वही में एगो नेता हथिन भूमिहारे समुदाय के, नाम है आशुतोष कुमार। वो ऐसा धागा खोल देलथिन, ऐसा धागा खोल देलथिन कि लपेटे में पूरा आरजेडी लग। हम यही से बोली थी आई, काहे कि एगो पोस्ट लिखलथिन का कि 100-200 रुपया में रात बिताने वाली महिला, और तो और मतलब बहुत अभद्र अभद्र बयान जो है वो देवल गेलै, और हम कुछ ना बोल सकली है। एकर बाद जो है कुछ देर बाद माफी मांग लेवल गेलै और कहल गेलै कि हमर सोशल मीडिया जो है अकाउंट हैक कर लेवल गेलै। लेकिन जब तीरवा निकल जाए ना धनुषवा से तो वापस ना आवे, वो चाहे तो कोई के भेद के, चाहे तो कोई के छेद के ही वो अपन मुकाम हासिल करे। वही होले भी जुआन से निकलल बतिया वापस लौटे के है। एगो हमनी के मगही में भी कहावत है, लेकिन थोड़ा गंदा लगी थी इसलिए वो कहावतवा ना कहब, हमनी के मम्मी लोग कहा हलथिन। लेकिन अभी वही पार्ट पर डिस्कस करबो कि आखिर बिहार में विधानसभा चुनाव अब जाति रंग देवल गेलै है, काई जानबूझ के जाति रंग देवल गेलै है, एकरा से नफा नुकसान का होता है और का वजह है कि ऐसा रंग रूप देवल गेलै। हमरा साथ यही मुद्दा पे बात करे लगी हथिन मगही न्यूज के संपादक निशिकांत गिरी जी। निशिकांत जी, बात होले कौन सी बात? ब्रह्मेश्वर मुखिया मुर्दाबाद। बिहार समुदाय के भगवान ब्रह्मेश्वर मुखिया के लेके कोई बोलता है अखिए निकाल लेते, ऐसा माहौल बन गई है। बिल्कुल देखलो सारिका पासवान एकदम चल गेलथिन कौची आयोग, और तो कैसन गाली गलौज कैलथिन, कौची योनि से पैदा हुआ है तो आओ हमसे लड़ो, हमसे मतलब शब्द शब्द के जो है ना गरिमा भूल गेलथिन। हाँ, राजनीति जो है एकदम मने निम्न स्तर सियाइन पे हो गेलै मगही में। छिया लेदर। हाँ, मगही में हो गया। हाँ, सियाइन। छिया लेदर हो गया। अब यही बात पर बताऊं कि का बात है कि बिहार विधानसभा चुनाव से पहले का जानबूझ के जातीय रंग देवल गेलै है कि जुबान फिसल गेली सारिका पासवान के, कि सारिका पासवान के ट्रैक रिकॉर्ड रहले है, ना तमाम बात पर ही बात हो। ना ना जुबान फिसला, हाँ ना ट्रैक रिकॉर्ड खराब है उनका। हाँ, उनका तो ट्रैक भी है गरिए गला ना, गरिए गला में ना विवादित बयान देके सुर्खियों में सुर्खियों में बने रहने का उनका ये ट्रैक रिकॉर्ड है। हाँ ठीक है, हाँ। तो यह ट्रैक रिकॉर्डवा पर उ चल रहा हल। हाँ लेकिन अबरी जे है चुनौआ, हाँ ई बड़ी घमासान वाला चुनाव। हाँ। ठीक है, एक तरफ तो विकास मॉडल है नीतीश कुमार के, हाँ, और दूसर तरफ जो है सत्ता पर वापसी के काबिज होबे के, काबिज होवे के, हाँ उ जे मतलब एगो जोश है, हथिन। जोश जे है हाँ उत्तर बीच में ई लड़ाई है। साम दाम दंड भेद ई राजनीति के जो है सबसे बड़ा हथियार है। सब तरफ से घेरे के प्रयास है। जहां भी एको गो बोटवा टूट सका है, हाँ। ओकरा लगी प्रयास एकदम हो रहा है, जी जान लगावे लगे। त अब देखी का होती 10 पर 90% पिछड़ा है। हाँ एकदम है। हमनियो भैया। हाँ। 2017 के बाद हमू पिछड़े में ही है, तू पिछड़े में ही, तू पिछड़ा तू तो अति पिछड़ा ही। हाँ अति पिछड़ा। हाँ, 2017 के बाद नीतीश कुमार कैलथी न हो, हाँ, पिछड़ा। पिछड़ा में ही है। हाँ। ठीक है, तब पिछड़ा के अगड़ा से हाँ। लड़ावे की कोशिश जो है ई सोचल समझल रणनीति है। माने ऊपरे वाला बोला सोच समझ के। हाँ। विपक्षवा जान रहे है हाँ। कि अभी हमनी बहुत कमजोर ही है। चूंकि बिहार के जनता के हाँ। विकास के हवा लग गए है हो। हाँ। ठीक है, और हवा लग गए है विकास के। नीतीश जी जे एलिवेटेड रोड दे दे, हाँ। डबल डेकर दे दे, और हवा लग गए है विकास के। हाँ। वो एने ओने होवे के नाम न ले रहे है। हाँ। ता सर्वे जो हो रहे है अपन अपन पटिया वाला सब करवा न रहल थी ने, एकदम। तो ओकरा में बतिया निकल के सामने आवा होती ने। हाँ। कि देखा भैया स्थितियां तो हको बड़ी कमजोर। ठीक। ता अब स्थितियां मजबूत कैसे होती, सरकारवा बनती कैसे, बनते कैसे, विकास के जो हवा लगल है वो हवा जो है बहती कैसे ना, वो हवा जो है वो खत्म कैसे होती, ओ बहती ना खत्म। हाँ, खत्म कैसे होती। हाँ। ता बिहार के का करही, हाँ। जाति में लड़ा दही, हाँ। धर्म में लड़ा दही। हाँ। ठीक है, 90% अगर एक हो जाता है हाँ। तो 10% का उखाड़ लेती। हाँ, ये बात तो है भैया। सोशल मीडिया पे एक गो जाना ही आरजेडिया वाला पोस्टवा लिख रहे ना, जब तबला बजतो धीन धीन, हाँ। तब एक पर चढ़तो तीन तीन। बोली कहे के मतलब, कहे के मतलब है कि 10% का कर्म हूँ। हाँ। जब 90% एक हो जीतो, हाँ। तो 10% का कर लेम। सही बात है। अब देखी ओकरा लगी कैल की गेलै, चुनल चुनल किनका गेलै, डायलॉग एक बार फिर से दो। चुनल चुनल किनका गेलै, हाँ। चुनल किनका गेलै, परमेश्वर मुखिया के। हाँ। ठीक है। हाँ। अब देखी भूमियार समाज ना, खाली भूमियारे समाज ना, सवर्ण समाज। हाँ। सवर्ण समाज परमेश्वर मुखिया के अपन पुरोधा माना है। हाँ। विरासत माना है। परमेश्वर मुखिया जे कैलथिन सवर्ण समाज लगे, उ करे के करेजा केकरो ना हले। वो जो कहलथिन ठीक है, थोड़ा बता दो। जब कहल तो यह जा है, सुनलिए भी है, पढ़लिए भी है कि जब माओवाद पूरा एकदम चरम पर हल है बिहार में। हाँ। ठीक है, और सवर्ण समाज के जमीन के एकदम जबरदस्ती लाल झंडा गड़ देवल जा रहा हल। हाँ। ठीक है, कब्जा कर लेवल जा रहा हल। उस समय परमेश्वर मुखिया निकलथिन समाज के एगो वीर। हाँ। और ओकरा से लड़ाई लड़लथिन, रणवीर सेना बनेलथिन। दोनों तरफ से हिंसा होले, मरले मरले, एनहू से मरले ओनहू से मरले। लेकिन ई जे है जब एक तरफा हो रहे हल ता ज्यादा हो रहा है, जब दू तरफा होले तो दुनू देने से के लगले आदमिया के कि ना अब दू तरफा हो रहा है। हाँ। अब तनी थम जाई, त ई थमले चीज बा। हाँ। तब बिहार तो देखल की ना ई चीज बा, जनता तो देखल की ना, दोनों तरफ के लोगवा झेलल के भी। बात तो है। हिंसा के हमनी विरोध ना करे, मतलब हिंसा के हमनी पूरा तरह से विरोध करे, सपोर्ट ना करे हमनी हिंसा के। हाँ, ये बात पूरा तरह से। हाँ। आज लेकिन 1990 वाला जो दौर हले, हाँ। ओरा में सब आदमिया हिंसा के सपोर्ट कर हले। कोई सामने से रह के गोली तलवार चलावा हले, कोई पीछे से रह के सपोर्ट कर हले, लेकिन होवा हले ना। हाँ। तो उ दौर जो हले उ भयानक दौर हले। भैया हमनी के एरिया में सेनारी कांड हो गलो, बुहारा कांड हो गलो, वही तो कर लियो। उ दौर जो हले बिहार समुदाय दौर में, उ दौर एगो अलगे दौर हले बिहार में। अब उ दौर में बिहार के तू ले जाए के प्रयास कर्म हूँ तब होवे के चीज है जी। ये बात तो है, अब तो संभव नहीं। बिहार के विकास के हवा लग गए है। 20 साल पीछे ले जाए, तू चाह रहा है कि 20 साल पीछे बिहार चल जाए, 25 साल पीछे, ये तो गलत बात ना है जी। गलत बात संभव नहीं। समाज के तू ऐसा आदमी के छेड़ देनू, तू जाना हूँ कि बढ़िया से कि भूमिहार समाज जो है अग्रेसिव समाज है, उत्तेजित है, हो जाए तुरंत। ठीक है, तू चुनल हूँ करा परमेश्वर मुखिया के, तो भूमिहार समाज माना है अपन पुरोधा। तो अब तू जानबूझ के ओकरा पर करबैनू प्रहार उनका पर। ठीक है, तू जाना नू कि अग्रेसिव समाज है। ठीक है, अग्रेसिव होते। हाँ। बोलबे करती कुछ ना कुछ, अब बोलते तो हमरा मौका मिल जीते अगला पिछड़ा करे के। ठीक है, तो ई तो सोचल समझल साजिश ना है हो, नहीं राजनीति है, एकदम प्योर राजनीति है या प्योर सोच समझ के ही काम करवावल गेले। ठीक है, अच्छा अब ना सोच समझ के करवावल जैते हल तब मान लही कि सरकार जी बोललथिन मुर्दाबाद। हाँ। तो इनकर आशुतोष कुमार जो है वो कुछ बोल देलथिन, हम उनकर शब्द के जो चयन कैल गेलै, ठीक है, ओकर सपोर्ट ना करी, ना करी, बिल्कुल। ठीक है, शब्द निम्न निम्न स्तर के शब्द हले। हाँ। ठीक है, उ शब्द के सपोर्ट ना है, ना, लेकिन उनकर भावना के सपोर्ट है। हाँ। ठीक है, उ भावना में निकल गए होत। हाँ। बाद में उनका अपना गलती के एहसास होलै, माफी भी मांग झूठ काहे बोल देलथिन? माफी भी मांग लेलथिन। हाँ। ठीक है, IT team कह देलथिन। हाँ। ठीक है, लेकिन एक तरह से उ माफी ना होले हो। हाँ। माफी न मांग लेलथिन, माफी ई कह के कि मने हैक कर लेवल ना गेलै। हैक नहीं लिखलथिन, उ तो लिखे लिखलथिन कि IT team वालों ने लिख दिया था। हाँ। हम पोस्ट नहीं देखे थे। हाँ। ठीक है। हाँ। IT team वालों ने लिख दिया था। तो ठीक है, हम कहाँ कह रही है, हम कह रही है कि उहे लिखलथिन होत। ठीक है, लेकिन भावना में लिख देलथिन, शब्द के गलत चयन हो गई उनका से। हाँ। तो ओकर बदले वो माफी भी तो फिर बाद में मंगलथिन। हाँ, ई तब बात है। मैटर हो जाना चाहिए था खत्म, खत्म कि भाई हम कुछ बोल दिए, आप भी कुछ बोल दिए। हाँ। अब खत्म करा, बंद करा, बंद। चला हटावा, सही बात। टेंशन फ्री रहा। हाँ। लेकिन अब ओकरा लगी बयान फिर से देबू, हम एस सी में केस करे जेबू। जब काहेला जब माफी मांगिए लिया आदमी, गलती के एहसास होइए गया, तो काहेला जा रहे हैं भाई आप? सही बात है। हैं? सही बात है। तो इसको तुल देने बंद भी हो हले ना। हाँ। तो ओकरा तुल देवे के कोशिश कल गेली ना, बंद किस होती चला। ये हमर सोचल समझल साजिश है रे। करित रहो। सोचल समझल साजिश है। हाँ। जब तक हम मेरा में नौजवान सबके, छात्र सबके ना कुदेबी जबरदस्ती, अगला पिछड़ा ना कर, अगला पिछड़ा ना करबे जबरदस्ती, तब जय हिंद जय भारत ना होती जबरदस्ती, हमार जिंदाबाद ना होते हमार, तो कैसे कम चलती? हमरा वोटवा के देती। ये बात तो है। ई बतिया है। ठीक है, पानी कोई नहीं डाल रहे अगिया पर। हाँ। अगिया में आओ जाके घी डाल रहे। घी डाल। ठीक है, तो ई सोचल समझल साजिश है। और सोची ना कि ई स्थिति कल जा रहे है कि बिहार के फिर से जातिवाद के आग में झोंकल जा रहा है, जा रहा है, चाह रहे हैं सब कि यही स्थिति हो भाई। अच्छा, तो एक बात अब बतावा भैया, अगर मान ला कि स्वर्ण समाज एकजुट हो करके भी अगर राजद के खिलाफ चल जते, तो राजद के कोनो नुकसान होते ई वाला बतिया से या फायदा होते? एगो बात बता दे हो, सवर्ण समाज एकजुट हो जीती राजद के खिलाफ ना, एकजुट खाली हो जीती मन से ता, ठीक है, तो 10 सीट ना जीतती। ऐसा बात है? 10 गो ना जीतती। 10 गो? 10 गो ना जीतती, 10 गो ना जीतते। स्वर्ण समाज खाली एकजुट हो जीती तो 10 गो ना जीतते। हाँ, इतना ताकत रख एगो सवर्ण समाज जो है ना। हाँ। सवर्ण समाज के एगो वोटर, हाँ। ठीक है, हाँ। 20 वोट बिगाड़ सका है। कैसे? हैं? कैसे? जब जातिवादे के आग में झोंका रहे है। हाँ। मर ही मारे के है। हाँ। तो खड़ा हो जीबी तो के जीती वोटवा देवे हो? तू तो अति पिछड़ा। हमने सवर्ण समाज अगर खड़ा हो जीती को जो गाँव में। हाँ। मारे मारे वाला ना जाते हो, अग्रेसिव ना है। हाँ। सब ना हल्का हो रहा से। ये बात तो है। सोचा समझा नहीं ना, तो अगर जब आ जाए ऐसा बारिश का। बैकअपो में तो वही याद है। लेकिन लेकिन हाँ। लेकिन सुनी ना, पहले हमार बतिया सुनी। हाँ। बतिया है कि सवर्ण समाज अब पहले वाला सवर्ण समाज न रह न रहले। बैकवर्ड समाज भी पहले वाला बैकवर्ड समाज न रहले कि तोरा हमरा आओ या केकरो आओ, भड़कैला से उ भड़कती, अब फिर से गोली बंदूक निकाल लेती। अब वो जवनमो न है, अब समझदारी, प्रशासनमो न है, अब और अब वो सरकारों न है। ये बात है, नीतीश जी का सरकार ठीक है, अब वो ना जमाना है, ना वो दौर है, ना वो सरकार है और ना वो प्रशासन है। प्रशासन अब सब कुछ जो है टाइट है। उ दौर हल्ला कि थाना से 5 किलोमीटर गांव रहा ले, वहां पे जाए में पुलिस के लगा ली 3 घंटा। 3 घंटा। ठीक है, अब थाना से 25 किलोमीटर जाए दूरी पर गांव रहती ना, तो जब पुलिस के पहुंचे में लगती 20 मिनट। 20 मिनट, ये बात तो है। ठीक है, तो वो दौर अलग हले और अब दौर अलग कि मार दहले, मार के निकल जा हले। अब वो IT के जमाना है। ठीक है, कहाँ जाए, कहाँ जाए, कौन बिल में डुकमू? हैं बिलिया में जहाँ जाई तो जहाँ रहबू वहां से खोज के निकाल लेती। अब कानूनमा के हाथ पहले तनी सुन लंबा हले, अब बहुत अब आप मने अथी वाला हाथ मिल गए, देखने ना सिनेमा अले हल। हाँ। और हम जहाँ तक हाथवा पहुंचावे वहां तक पहुंच जाए, हॉलीवुड वाला तो सनका हाथ हो गए कानूनमा के। तो ई सब जे है भड़कावे के जे कोशिश हो रहा है, ई सिर्फ सत्ता पावे के ई असफल प्रयास हो रहा है। एकरा से सत्ता न मिलती। देखी बुद्धिजीवी हो गए है बिहारी। ठीक है, एकदम प्योर बुद्धिजीवी हो गए है। ठीक है, अब उ जो है बहकावा में नहीं ना अभी थे, बात तो है। विकास के हवा लग गए है बिहारी के एकदम। ठीक है, अब वो फिर से 1990 में लौट के न जाते ना जाते, ये बात भी हम फेसबुकवा पर जितना लिख दे सवर्ण समाज और या अति पिछड़ा समाज, अति पिछड़ा समाज या दलित समाज। हाँ। कि भाई हमार सारिका पास दीदी के तू ऐसे बोल देलू, हमार परमेश्वर बाबा के तू ऐसे बोल देलू, जितना कर ली फेसबुक पर। हाँ। ठीक है, वोटवा देवे घड़ी सोच समझ के देती भाई। ये बात तो है भैया। बुद्धिजीवी हो गए है बिहारिया, अब ओकरा हवा लग गए है विकास के, वो विकास छोड़ के एन्ने ओन्ने पर वोटवा ना देती। वो आतिवाद आ जातिवाद वो गेलू तेल लेवे। ठीक है, एकदम कुल मिला के यह है, एकर कोई जे है मने सॉल्यूशन ई जे सोच रहलथिन है मने आरजेडी वाला सब कि ऐसे करबे तो ऐसे तोड़ देबे, ऐसे करबे तो ऐसे तोड़ देबे, ऐसे करबे तो राय राय उड़ा देबै, ई सब ना हो सका है। तू बढ़िया मुद्दा लेके आबा, तू सरकार के बढ़िया मुद्दा पर घेरा, बहुत मुद्दा मिल रहे है, ले ओकरा पर अबा त सपोर्ट भी मिलतो और सही चीज तो रखवा जनता के सामने, तो हो सको कि हमनियो नियन जनता तोरा वोट दे देतो। ठीक है, लेकिन ई सब कैला से तोरा नुकसाने हो तो फायदा होवे के उपाय ना हो। हमरा जहां तक सलाह हको कि ई सब ना करा, ई सब कैला से नुकसान हो तो आओ तोरा। आप जे तोर हको ना भी हो, जे जिरीमनी हको कि ना चला आवरी आवरी बना दे है, बाबूजी के जमाना कुछ और हले, बेटा के जमाना कुछ और हले, विकास करता थीन, ठीक है, त जे जिरीमनी तोर हको उहो गड़बड़ा जैतो, उहो कहतो ना ई तो फिर उहे रे बुरा बाल साहब। हाँ, त फिर गड़बड़ा जैतो, त फिर कहीं के न रहबा। ये हमरा लगा हो बात, बाकी तोर जे सोच है ओरा हम बदल न सकई, तोर अपन सोच है। राय देवे वाला तोरा बड़का बड़का आदमी हथिन भाई, हमनी के ही। तो सुनला तमाम बात कि सारिका पासवान जे बोलथिन है वो पूरी तरह से राजनीति से प्रेरित है। सर्वे टीम सर्वे करल की होवे, जब दिखलाई कि जब तक जातीय समीकरण न बिगाड़ल जाए तब तक पक्ष में मजबूती से वोट बैंक न बनते, यही से अगड़ा पिछड़ा के लड़ाई करल गेलई है और यही वजह से ही बयान देवल गेलई है। ऐसा जो निशिकांत भैया थीन पूरा एक्सप्लेन करके बता दिलथुन है, व्याख्या कर दिलथुन है कि मामला कहाँ से गड़बड़ैली है और कौन वजह से गड़बड़ैली है। आप फिलहाल तोहर का प्रतिक्रिया है कमेंट बॉक्स में जरूर देम हूँ। धन्यवाद। जय मगध, जय बिहार, जय बिहार।